जय भोजपुरी रउआ लोग से एगो निहोरा बाकी लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी फैंस क्लब से जुड़ जाए जा और ये घंटी वाला बटन के दबा के भोजपुरी के सब जानकारी बिल्कुल फ्री में मोबाइल पे पाई जा। प्रणाम भोजपुरिया जहान, हम पंडित अनिकेत तिवारी आप लोग के स्वागत कर रहल बानी भोजपुरी फैंस क्लब में। यही रिपोर्ट में रउआ लोग के बतावे जा रहल बानी कि आप लोग के बीच में ट्रेंडिंग स्टार सुपरस्टार खेसारी लाल यादव के एगो नया गाना आवे जा रहल बा, जौन गाना के नाम रही लहंगा लखनऊआ 2। जी हाँ, रिपोर्ट ही आ रहल बा कि गाना के बड़ा ही जोरों शोरों पर तैयारी कर रहल बारे राइटर अखिलेश कश्यप। कहे कि आप लोग के मालूम बा कि लहंगा लखनऊआ जो कि इतना बड़ा हिट गाना बा, जेकरा के यूट्यूब पर 10 करोड़ से ज्यादा लोग देख ले बा। जी हाँ, 100 मिलियन से ज्यादा व्यू ए गाना के वीडियो के मिल चुकल बा। तो गाना के पार्ट 2 भी आ रहल बा, जौन गाना के नाम रही लहंगा लखनऊआ 2, जौन गाना के लिखियन अखिलेश कश्यप। जानकारी खुद अखिलेश कश्यप ही दिले बारे कि बहुत जल्द आप लोग के बीच में खेसारी लाल यादव के मधुर आवाज में गाना आप लोग सुने के मिली, जो कि आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज हुई, जेकर हम तैयारी बड़ा ही जोरों शोर पर कर रहल बानी और बहुत ही बड़ा गाना होखे वाला बा, एगो बड़ बजट के गाना हुई। जी हाँ, ऐसा बतैले खेसारी लाल यादव के राइटर अखिलेश कश्यप की बहुत ही बड़ बजट के गाना के बनावल जाई और बहुत बड़ गाना हम बना रहल बानी। लहंगा लखनऊआ से भी बड़ा हिट गाना साबित हुई लहंगा लखनऊआ 2, जो कि आप लोग के बीच में बहुत जल्द गाना के ऑफिशियल पोस्टर भी रिलीज हो जाई। कहे कि ये गाना के रिकॉर्डिंग निखन के लिए खेसारी लाल यादव गाना के अभी काम चल रहा है, गाना के ऊपर बहुत काम कर रहा है अखिलेश कश्यप। तो बहुत जल्द गाना के लिख लियन, ओकरा बाद रिकॉर्डिंग होने के बाद आप लोग के बीच में एक गाना के पोस्टर आ जाई। तो के लहंगा लखनऊआ 2 के पोस्टर और गाना के इंतजार कर रहा बा, अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बता सकतानी जा और साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करी जा, ज्यादा से ज्यादा शेयर करी जा। तो मिले तनी भैया अगला वीडियो में एगो नया न्यूज के साथ है। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।